अस्सलाम वालेकुम दोस्तों। काफ़ी वक़्त खां जेके दोस्त हुया हुननि चयो पिए त यूट्यूब जो चैनल ठाहियो ऐं मूंखां इहो पुॻो कोन थिए। बहरहाल दोस्तनि जूं महिरबानियूं आहिनि, मुहबतूं आहिनि ऐं उन खां अलावा सिंध सां जेके चाह रखंदड़ दोस्त आहिनि उन्हनि चयो त असां जेको घणो यूट्यूब हलाईंदा आहियूं तंहिंजे करे तव्हां उते जेको आहे चैनल ठाहे पंहिंजे नाले सां ऐं उते तव्हां वीडियोज़ रखो जीअं असीं जेको आहे सिंध जे नाले ते थींदड़ शाइरी आहे उनखे ॿुधी सघूं। ऐं ज़ाहिर आहे सिंध सां इश्क़ त हर माण्हू करे थो, सो तंहिंजे करे आउं जेका बि नंढी कोशिशि कंदो आहियां उहा कोशिशि हूंदी आहे त उहा रिकॉर्ड थिए त बहितरु आहे। बहरहाल चवण जो मक़सदु इहो आहे त हाणे जेको यूट्यूब चैनल मूं खोलियो आहे मुंहिंजे नाले सां, सजाद भुरकड़ी जे नाले सां, ऐं तव्हां जेको आहे डिस्क्रिप्शन में ॾिसी सघो था उनजो। तव्हां उनखे महिरबानी करे लाइक कयो, सब्सक्राइब कयो चैनल खे। उनखां पोइ लाइक कमेंट त तव्हांजा लाज़िम हूंदा। फीडबैक तव्हांजो ज़रूरु घुरिजे, छाकाणि त जेके शाइर हूंदा आहिनि, आउं शाइर न आहियां, पर जेके शाइर हूंदा आहिनि उन्हनि लाइ दाद जेको आहे उहो फीड जो कमु कंदी आहे। ऐं आउं हिकिड़ो नंढिड़ो रीडर आहियां, शाइरी खे रिसाइट कंदड़ आहियां। सो ज़ाहिर आहे मुंहिंजी ख़ुशी बि उन में हूंदी त तव्हां कमेंट कंदा उते पंहिंजा फीडबैक ॾींदो। ऐं उन खां अलावा जेके मुंहिंजूं ग़लतियूं ऐं कोताहियूं हुजूं तव्हां उन्हनि जी बि दुरुस्तगी उते कंदा। सो नंढड़ी गुज़ारिश आहे त तव्हां यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं पोइ लाइक कयो, शेयर कयो ऐं कमेंट त लाज़िम कजो। थैंक यू।